सभे मगहिया भाई बहन के भुलेठन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 23 मार्च है, शहीद आजम भगत सिंह के शहादत दिवस, उनका शत शत नमन। बिहार दिवस पर समूले राज्य में आयोजित कैल गेल कार्यक्रम, हर जिला में निकालल गेल प्रभात फेरी, राष्ट्रपति प्रधानमंत्री देलन बधाई। उत्तराखंड में पुष्कर सिंह धामी आज, गोवा में प्रमोद सावंत कल त जोगी परसों लेतन मुख्यमंत्री पद के शपथ। सपा के अखिलेश यादव छोड़लन सांसद के सीट। बिहार नगरपालिका चुनाव में अब हो सका है देरी, काहे से कि अभी तक मतदाता सूची तैयार न होलक है। रसोई गैस के दाम 50 रुपया तब पेट्रोल के दाम 81 पैसा और डीजल के दाम 80 पैसा बढ़ गया। चारा घोटाला के सजायाफ्ता लालू यादव के एयर एम्बुलेंस से एम्स भेजल गेल। तृणमूल नेता के हत्या के बाद बीरभूम के रामपुर हॉट में हिंसा भड़क गेल, कैकन घर में आग लगा देवल गेल, 8 गो लाश पुलिस बरामद कैलक है। दिल्ली है दुनिया के सबला प्रदूषित राजधानी। पूर्वी चंपारण के मधुबन में शौचालय के टंकी में फंसल 2 गो मजदूर के निकाले में 2 गो युवा के गेल जान। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 28वां दिन है। यूक्रेनी राष्ट्रपति कहलका कि रूस से डेरा रहलन है नाटो के देश, वो पुतिन से वार्ता करे लेल तैयार हथन। श्रीलंका में पेट्रोल पंप पर तैनात कैल गेल सेना के जवान। पाकिस्तान में राजनीतिक उठापटक जारी है। पाकिस्तान के प्रधानमंत्री इमरान खान मुस्लिम देश पर भड़कला। भगत सिंह के शहादत दिवस पर आज 25 जगह पर शहीद भगत सिंह यूथ ब्रिगेड के सदस्य लगातार रक्तदान शिविर। बिहार दिवस पर गया टावर चौक से गांधी मैदान तक मैराथन फॉर बिहार के कैल गेल आयोजन, एकरा में खुद जिलाधिकारी होलन शामिल। बिहार दिवस पर जिला स्कूल स्थित बीएड सभागार में आयोजित कैल गेल कवि सम्मेलन। हत्या के विरोध में परैया प्रखंड के डुमरा के लोग कैलन सड़क जाम। निरंजना नदी में सालों भर पानी रहे, एकरा लेल लोग लगौतन 10 लाख पेड़। और अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में भारत बांग्लादेश के 110 रन के बड़गर अंतर से हरा के सेमीफाइनल में पहुंचे के जुगत भिड़ा लेलक है। ऑस्ट्रेलिया दक्षिण अफ्रीका के हरौलक। नाडाल चोटित हो गलन, जकरा चलते वो 6 हफ्ता मैदान से बाहरे रह सका था। ऑल इंग्लैंड बैडमिंटन शिप के रजत विजेता लक्ष्य सेन शीर्ष 10 में पहुंचलन। पेरिस ओलंपिक 2024 लेल सबला सस्ता टिकट 24 यूरो माने 26.5 डॉलर है, जे 2011 रुपया के बराबर है। जहां तक मौसम के सवाल है, गर्मी मार्चे महीना में कस के गिर रहा है। मौसम विभाग अनुमान लगैलक है कि ई बच्छर गर्मी कस के गिरत। गर्मी से बस्थित कोरोना भी धीरे धीरे यूरोपियन देश में, चीन में रफ्तार पकड़ लेलक है। एकरा से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के भी पालन करते। चले चलित अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।